क्या कहना है प्रदर्शन के बाद? अभी सिंचाई विभाग के और पुलिस प्रशासन ले टीआई साहब और अधिकारी रहिन हे और सिंचाई विभाग के भी अधिकारी रहिस हे निवासन में। ओकर कहना यह है कि हमन जो भी प्रक्रिया है, जो लेटर के प्रक्रिया होथे, वो पूरा कर चुके हैं। हमन ला 3 दिवस से 7 दिवस के समय देवा। 7 दिवस के अंदर हमन कोई भी परिस्थिति में ओकर अवैध कब्जा ला, ओकर मकान ला तोड़ के ओला बराबर करके आप मन ला बताओ। आप मन के का कहना है? हमर कहना यह है कि हम जो भी अवैध कब्जा है, चाहे सरकारी क्वार्टर हो, सरकारी क्वार्टर के आसपास हो, ये सरकारी सिंचाई विभाग के भुइयां हो, एकर से लगे हुए कोई भी, टोटल ये ला लिस्टिंग किया जाए, लिस्ट करके वो सब ला बेदखली की कार्रवाई किया जाए। जो बेदखली की कार्रवाई नहीं होही तो ओला तोड़ा जाए, ताकि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के भुइयां और छत्तीसगढ़िया मन के राज चल सके। छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन के अस्मिता के साथ खिलवाड़ न किया जा सके। अइसना परदेसिया मन ला, बाहिर से आए हुए मन ला लात मार के भगवारना हम छत्तीसगढ़िया क्रांति सेना के काम है और एला हम निरंतर करत रही। अवैध निर्माण, अवैध कब्जा, चाहे संस्कृति में हो, सभ्यता में हो, चाहे जे में हो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना कतई एला बर्दाश्त नहीं करे। जोहार।